भंवरपुर सिटी, त भंवरपुर सिटी के पूरा ब्लॉग बना। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथंव संगवारी हो। अउ संगवारी हो, आज मैं लेके आ गे हंव आप मन बर भंवरपुर, भंवरपुर सिटी। त भंवरपुर सिटी के पूरा ब्लॉग बनाहूँ, पूरा व्यू बताहूँ, का हे कैसे आप मन ला बताहूँ। अउ यहाँ एक शिव भगवान के मंदिर भी हे जो फट के निकले हे धरती ला, ठीक है। ओकर भी ब्लॉग बनाहूँ, अलग से बनाहूँ, आप मन ला देखे मिल जाही, इंतजार रखू, ठीक है। अउ ये ब्लॉग में फिलहाल आप मन ला पूरा सिटी के ब्लॉग बताहूँ, ब्लॉग के थ्रू आप मन ला बताहूँ का हे कैसे भंवरपुर सिटी। त संगवारी हो, एक हाथ में मोबाइल पकड़ बने नहीं संगवारी हो, अउ स्कूटी हे, अउ सिटी अंदर हे, काफी ज्यादा मोटर गाड़ी चलत होही, त अब ले चलात चलात तो नहीं बता सकूँ, आप मन ला बीच बीच में ही मेन मेन चौक में रुक रुक के आप मन ला बताहूँ, ठीक है। तो चलो आप मन बने रहो, कंटिन्यू एंजॉय करो मोर वीडियो, फुल मस्ती करो अउ देखत रहो चिपक के। अब वीडियो ला एंड तक देखू भाई, स्किप मत करू, अब मोर वॉच टाइम पूरा होने वाला है। आप मन ला एक दो सब वीडियो में आप मन ला बताए भी हूँ कि ज्यादा से ज्यादा वॉच करू ना तो मोर वॉच टाइम पूरा होही या साल भर के मेहनत पूरा मोर बर्बाद हो जाही। तो चलो कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, थोड़ा आगू आए के बाद ये जगह इधर राइस मिल है, ये रास्ता जाथे राइस मिल अंदर, वहाँ चावल वा पूरा कुटाई होथे। और यहाँ से दे रास्ता है, ठीक है, ये बगल लाए हवे फिलहाल। और कुछ इस प्रकार से सिटी हवे भंवरपुर, ये देखो बड़े बड़े घर बने हैं, अच्छा खासा दुकान। संगवारी थोकन आगू आगू आगे हूँ यहाँ, और कुछ इस प्रकार से दुकान लगे है जगह, ठीक है। और ये भी बड़े बड़े बिल्डिंग लगे है भंवरपुर के, ठीक है, ये देखो। और ये बगल ला देखो, ये दे भवानी ज्वेलर्स, बड़े जाने जगह हवेली है। और कुछ इस प्रकार से सिटी है और बड़े जान महल है ऊपर में। तो चलो आगे चलथन। शिव मेडिकल स्टोर। तो संगवारी पूरा तो बना ले हों, स्कूटी जगह आ गए हों और नान नान गली अउ है अगल बगल में, बाकी नान नान से अंदर नहीं जाऊँ मैं, खाली मेन मेन जगह की बताहूँ। ओतका बनाहूँ तो वीडियो काफ़ी लंबा बन जाही, सिटी थोकन बड़े है ना भंवरपुर, गाँव देहात तो होही नहीं, तो बता दूँ, ठीक है। तो मेन मेन जगह ला ही बताहूँ आप मन ला, चलो आगे बने रहो। तो संगवारी सिटी के थोड़ा आगे आगे हों, अभी बता के बंगला, ठीक है। और कुछ इस प्रकार से है सिटी, पूरा दुकान लगे सब अंगे, देखो इधर सेल बाजार, हरिओम ट्रेडर्स, कुछ इस प्रकार से है सिटी। और ये देखो ये भवानी कलर वर्ल्ड, तो देखत रहो ना बढ़िया से। तो चलो अंदर चलथन और बीच बीच रुक के बताथन। संगवारी थोड़ा वो आगे आगे हों, तो ये जगह पूरा देखो लगे है दे। और ऐसी मेन चौक है आगे में, अपन ला दिखाई देथे वो मेन चौक है। और एक साइड में एक ठो गली है, तो गली ले चलथन फिर आथन। तो संगवारी हो फिलहाल मैं गली में थोड़ा आगे आगे हूँ और कुछ इस प्रकार से सिटी दिखत है अपन ला दूरिया से, और ये गली भी अपन ला पीछे दिखत होही, ठीक है। ये दे, तो रुके हैं जगह छाँव में और रुक रुक के बनात हों, एक हाथ में मोबाइल पकड़त बने नहीं, पहले भी बताए हों। और ये दे आप मन ला दिखत है ये जगह, ये आगे थोड़ा आऊ जाहूँ, एक दू ठा घर है, तहन फिर रिटर्न आबो और फिर मेन चौक में जाबो भंवरपुर के। तो संगवारी हो ये जगह पीपल के पेड़ है, ये देखो, ठीक है। और मैं थोड़ा वो आगे आगे हूँ, तो ये गली के लास्ट छोर आगे हूँ, ये दे, एती अउ नहीं, एती अउ कोई गाँव जात होही या दूसरा गाँव, ठीक है। तो संगवारी हो दूर से आप मन ला दिखत है, देखो अच्छा से कुछ इस प्रकार से, ये दे आवे जगह देखा तो काफ़ी सारा मात्रा में लकड़ी है, बिछरहुआ लकड़ी आप मन ला जरूरत है, भंवरपुर आ सकत है जगह और लकड़ी ले सकत है, सूखा लकड़ी। तो कुछ इस प्रकार से है गली, तो ये जगह देख डारो। अब मेन सिटी जगह चलथन। तो संगवारी हो, अब ये भंवरपुर के मेन सिटी में पहुँच गए हूँ। तो चलो यहाँ के व्यू बताथन आप मन ला। जो रास्ता दिखत है या फोर लेन जाथे, डबल रोड हमर हाईवे सरायपाली के, और भंवरपुर होथे, भंवरपुर रोड ओंगलाथे भी भंवरपुर, ठीक है, हाईवे ला भंवरपुर आथे रास्ता। और कुछ इस प्रकार से दुकान लगे हैं पूरा मेन सिटी ये जाके भंवरपुर के। और ये जगह देखो लाइट सेट के पूरा व्यवस्था है। ये जो चौक है, का चौक कथे मैं नहीं जानंव, भंवरपुर चौक ही समझो एला, ठीक है। और कुछ इस प्रकार से है, तो थोड़ा किंदरथन बुलथन ए जगह, आप मन ला पूरा व्यू बताथन। तो संगवारी हो, काफ़ी ज़्यादा ट्रैफिक है, गाड़ी घोड़ा चलतेच हे, ठीक है। तब हम एती आरा मिल हे बगल में। तो संगवारी हो, ये बगल ला देखो, कुछ इस प्रकार से सागरपाली ला आथे रास्ता है, ठीक है, ये रास्ता है। अब कुछ इस प्रकार से सिटी है, भीड़ भाड़ है, ओकर बर रुक रुक के बनात हों। आए देखो खूबसूरत सा, आहू ला देखो, आई जगह होटल भी है, कुछ भी खा सकत। आए दुकान भी एक ठा भैया के। तो चलो, ये के पूरा भी बता दे हों आप मन ला। जो आप मन ला लेफ्ट साइड में रास्ता दिखत हे, ये अंग जाबो, ये अंग थाना भी है भंवरपुर के, और झगरेंडी भी जाथे रास्ता, ठीक है, लेफ्ट साइड। तो ये अंग पहली चलथन, ओकर बाद ये रास्ता में जाबो। त संगवारी हो, तो कनऊ आगू आ गे हों, और कुछ इस प्रकार से दुकान मन लगे सब बढ़िया सा। ये देखो, अब बाइक मन कैसे ठाड़े, देखत हा लाइन के बाद। और कुछ इस प्रकार से दुकान है अगल बगल सब। तो संगवारी हो, मैं थोकन अउ आगे हों, जो फोर लेन जाथे वो रास्ता में थोड़ा से आगे बढ़ गए हों भंवरपुर के। और जो आप मन ला बगल पीछे में दिखत होही ये दे, ठीक है। और ये दे एती के रास्ता, एती आगे में एक ठो पेट्रोल टंकी भी आप मन ला बताबो। और देख कुछ इस प्रकार से हे, तालाब सूख गे हे। और जो आप मन ला दिखत हे ना मंदिर, भोलेनाथ के शिवलिंग हे, ओकर भी ब्लॉग बनाहूँ, अभीच बनाहूँ। बाकी वहाँ ये ब्लॉग में आप मन ला नहीं मिले, अलग से वीडियो बनाहूँ ओकर अच्छा से, ठीक है। तो कुछ इस प्रकार से है सिटी, ये देखो गाड़ी घोड़ा आतेच हे। ये जगह बरगद के पेड़ भी है। और संगवारी हो, आगे त अभी गाड़ी मुड़ के अइसे ना, ये रास्ता हा जाथे सराईपाली जाही, उमरिया होत। ये रास्ता ना सराईपाली जाही, उमरिया होत, ये वाला हा लेफ्ट साइड के, ठीक है। तो चलो आगे चलथन। अरे थोकन खाली जगह मिलिस जी, ओकर बाद हाथ में धर ले मोबाइल ला, भीड़ भाड़ नहीं है, ठीक। ये देखो, तो कुछ इस प्रकार से ये घर कुरिया भंवरपुर के। तो संगवारी हो, ये दे भंवरपुर एक ठो मेन गली है भंवरपुर के। ये गली जाथे, शायद गली मोहल्ला है, तो अभी नहीं बनाओं मैं, बस आप मन ला मेन सिटी ला ही बतात हों, गली मोहल्ला नहीं बताओं भंवरपुर के। कभू ला देखबो, अगर ज़्यादा कमेंट करहू तब बनाबो। और भाई, तो अंकित फैंसी स्टोर जगह है ये दे। स्कूटी बहुत ज़्यादा डोला संगवारी हो, तो मौका मौका में कैमरा हाल जात हे, काय करूँ। तो ये बड़े सा बिल्डिंग है जगह। अच्छा, ट्रक है, मोबाइल थोड़ा ऑफ करता। तेरे सामने में पेट्रोल टंकी है और कुछ इस प्रकार से दुकान लगे। तो यही दे भंवरपुर के पेट्रोल टंकी, ठीक है। ये जो डबल टंकी है संगवारी हो, पेट्रोल टंकी, ये चीज जगह दू ठा पेट्रोल टंकी, ये देखो, ये देखो, डबल पेट्रोल टंकी सामने ही सामने में। तो संगवारी हो, ये रोड में लास्ट छोरा गे हों मैं, ये दे, एती अउ आगे अब नहीं जाओ, एती नहीं है, और दूसरा गांव होही, ठीक है। तो लास्ट छोरा गे हों डबल पेट्रोल टंकी सामने में, और ओतकी जाम में का कहत रहे हों, वो रोड में जाहूँ कहत रहे हों, झगरेहंडी रोड वाला में, और सोरे सोर में ए रोड में आका मोला बता पा रहे हों, ठीक है। तो चलो वो भी चलथन, तहन ओकर बाद ब्लॉग ला एंड करबो, वो गली में चलथन जो आप मन ला बताए हों अभी, मेन चौक जगह आप मन ला बता रहे हैं कि गली में जाहूँ के, और हाँ, झगरेहंडी और भंवरपुर के थाना चौक भी होती जाथे, ठीक है। और यहाँ के ओ बिजली ऑफिस भी है वो साइड। तो चलो आप मन ला बताबो होती। मैं लीम के पेड़ के छाँव में ठाड़े हो गए हों, स्कूटी खड़ा कर दे हों। और जो आप मन ला रास्ता दिखत हे, ये आप मन ला बता रहे झगरेहंडी जो थाना चौक जाथे भंवरपुर के, और ये मेन चौक के जगह भी आप मन ला बताए हैं साइड में। ये रास्ता वाला ओतका टाइम जाहूँ कहत रहे हों, बाकी ओती भाग गे रहे हों सीधा। तो चलो इंग चलथन, आप मन ला बताथन। और कुछ इस प्रकार से ये जगह देखो, ये दे दुकान लगे सब अंग ए दे। तो रुक रुक के बतात हों भैया, कोई कोई दुकान मन भी छूट जात होही, जे जा रुकत हों ते जाके बकबक ले दिखत हे, और थोकन धुरिया के हे तो नहीं दिखत होही, है ना। तो संगवारी हो, ये गली में थोड़ा वो आगे आगे हों, आप मन ला दिखत होही, ये गली है, ये रोड के, और दुकान मन भी छोटे छोटे दिखत होही धुरिया के, ठीक है। और सामने के हे तो बकबक ले दिखत हे, तो आप मन देख सकत हो। और ये देखो, ये दे गली, तो आगे हम चलथन। अउ संगवारी हो, रोड पूरा खराब हे, उबड़ खाबड़। त खाली हे, तभो ला मोबाइल ला धरत नहीं रहे, थोकन अभी एक दना धर ले हूँ। ये देखो, कतका ज्यादा खराब हे रोड, पूरा खराब हो गए जी, का ला कहूँ। ये जगह पटेल। अउ उबड़ खाबड़ में आप ला बतात भी नहीं बनत ढंग से, देखो। संगवारी, थोड़ा आगे आए के बाद कुछ इस प्रकार से, शायद भंवरपुर में बराती आए भाई मन, तीन तीन चार चार ठा गाड़ी खड़े हे, ठीक है, और पीछे तरफ। तो चलो आगे चलथन। तो संगवारी हो, ये गली से, ये रोड से आए हो आगे, ठीक है, और ये जगह चौक है, ये दे चौक। तो आप मन ला जो सीधा दिखाई देत हे, ये ह जाही बड़े साजापाली, ठीक है, और ये आप मन ला ये वाला सीधा दिखाई देत हे, ये जाही झगरीहिंडी, ठीक है, और आगे में पुलिस चौकी है और बिजली ऑफिस भी है, ठीक है। तो ये पुलिस चौकी आप मन ला दिखाई देत हे, सामने में बोर्ड लगे, पुलिस चौकी बड़े साजापाली पिरदा, ये साइड में पिरदा, अब पिरदा भी जाथे, पिरदा और झगरीहिंडी, ठीक है। तो चलो ये जाके से अपन देख ले, ये आगे चलथन ये रोड में। ये देख लो, थोड़ा बहुत घर है, दो चार ठो। तो संगवारी हो, ये आप मन ला दिखत हे आगे में, ये भंवरपुर के पुलिस चौकी है, जो खुला मैदान है, बने है आउट एरिया में, ठीक है। ये देख लो बढ़िया से। अब आगे में है बिजली ऑफिस, तो वो जाबो, आप मन ला बताबो। ये लिखा गया है पुलिस चौकी, ठीक है, कुछ इस प्रकार से। तो चलो आगे चलथन, अब आप मन ला बताथन। तो संगवारी हो, ये जगह लक्ष्मी राइस मिल भी है ये जगह, और ये जगह कॉलोनी कॉलोनी टाइप के घर शायद बने हैं ये दे, ठीक। तो संगवारी हो, जो अभी देखे हो बगल में, ये छात्रावास है, कन्या छात्रावास, आगू मेन गेट में लिखा गया है। संगवारी हो, ये जो पहुँच गए मैं बिजली ऑफिस भंवरपुर के। ये पहले हमर नूनपानी के भी बिजली ऑफिस रहत रहिस हे, बाकी अब अलग हो गए, अब सागरपाली में हो गए बिजली ऑफिस ह। इहें आना पड़त रहिस हमन ला, ठीक है। कुछ इस प्रकार से है भंवरपुर के बिजली ऑफिस। ये तो यहाँ से लास्ट हो गए। संगवारी हो, आप मन ला पूरा भंवरपुर के व्यू बता दे हूँ। अब अभी मैं खड़े हूँ ये जगह भंवरपुर के बिजली ऑफिस में, बिजली ऑफिस के सामने रोड में आए है, जाथे पिरदा झगरीहिंडी, ये रास्ता वही जाथे। तो ये जगह फिलहाल लास्ट हो गए मोर। अब पूरा आप मन ला अभी बता दे हूँ भंवरपुर के। अपन कीमती समय निकाल के आप मन मोर वीडियो ल देखथो, ओकर ले दिल से शुक्रिया। अगर वीडियो अच्छा लगिस होही आप मन ला, त चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो, सारा कुछ कर लो, ठीक है संगवारी हो। तो चलो संगवारी हो, काफ़ी समय हो गए, अब एकर बाद जाहूँ मैं भंवरपुर के जो फूट के निकले महादेव की मूर्ति, ठीक है, तो ओकरे ब्लॉग बनाहूँ, ओकर मिल जाही अगले ब्लॉग में, आप मन ला देखे मिल जाही। फिलहाल ये ब्लॉग ले एंड करथन, बाय बाय, टाटा, सी you.